राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। के कमा रे हो, मौज जोग में सो सारे ठीक ठाक? तो मैं भी आड़ै काम का जुट रही हूँ, यो प्लाई का प्राइमर मारूँ हूँ। सफेदी तो होगी थी, 2 बजे, 2:30 बजे सी होगी थी यहाँ पूरी। फिर पेंट का लाग गया था छोरा, मखा भाई कर दे, पहले भीतर का कर दे सारा, मखा सामान समून जच ज्या। बोल्या काकी जंगले चौकठ्यां का करूँगा, इस प्लाई का, बोल्या बेड का जो यो कटवा राख्या है इनका तो बोल्या पाछै करवाइयो, सवामणी पाछै। ना भाई, मखा पाछै तो कोनी रसाई बणै, इब करवावांगे मखा, पाछै तो पाछै है, फेर आ लिया मखा तू। ले मखा मन्नै देख, बता दे के करणा है गिल गिल के, मैं करवाऊंगी मखा, अर के मैं तू कर। तो फिर आड़ै प्राइमर मारणा था, बोल्या ले मैं मारूंगा, तू तो के मारेगी। लाग गया मारने, इतना वो डब्बा खोल्या उसका पेंट का, ऊपर तो काला काला सा दिख्या, बोल्या तो काला सा पेंट। काका बोल्या उसा कोनी, चॉकलेट कोनी, खामखा हांड होई, थोड़ा सा ध्यान बन्या, बस अगले पर न्यू कर लिया भरोसा, खां यो तो काला सा तो चल भी बदला के ल्याऊं। ठा स्कूटी र धर के उसने जा पूछ्या अगले धोरै। उसने देख्या, डंडा डंडा मार के हलाया, बोल्या भी दिया तो चॉकलेट ए था जो मांग्या था, वो ए काला के करण ध्यान थे, देख्या तो उसा ए पाया, कॉफी कलर है। उल्टा फेर उड़ै तै धप्पड़ धप्पड़ करदा आया। तो बोल्या गेर ली अपनी सानी सूनी कर ले, मैं तो बदला के ल्याऊं सूं इसनै। सानी गेर के आई पहल्या, फेर यो करण लागी। अर फेर मखा इस पर पेंट और हो जाएगा, कोरी भी इस पर भीत कहूँ सूं, प्लाई पर बोल्या हो कोनी, घणा पीवेगा पेंट नै, तो प्राइमर लाग्गै सै पहल्या। तो एक बार तो यो मार दिया इब शुरू में, अर एक बार फेर सांझ के, दो बार मार दिया, दो रात लाग के इसमें न्यू थोड़ा ठीक हो गया, यो दाऊं लाग जाएगा फेर पेंट। पेंट करांगे इस पर सफेद, ऊपर सफेद रंग की सफेदी सै, अर ये टुकड़ी टकड़ी भी सी है सर, यो सफेद दमखा सुथरा लागेगा ले इसमें, यो कर देंगे। तो यो ऊपर का जड़ै का वो था, फ्रेम था उड़ै का, अर प्लाई सा अड़ै का, सारा का मार दिया। नीचे अखबार बिछा रख्या था, थोड़ा बहुत कोई टपका पड़ा था तो पड़े जा, इसा कोई आपां नै थोड़ा न बेरा हो पेंट करणियां की ढाल, आ काम क्यूकर होगा क्यूकर नहीं। फिर भी अपना काम सा चला दिया। तो मखा के जरूरी जरूरी सा वो मखा यो कर देगा आज, और बाकी बसदा मखा के छोटा मोटा रहेगा वो खुद कर लेंगे अपना। नहीं काम चल जाएगी। इस टेम पर, सीजन का टेम पर घणा काम आ जा सै, काम करणियां धोरै भी। तो ना फुर्सत रंदी, इसका भी बाजले बाजले हो रही है। घणे दिन लाग गए, 15वां दिन हो गया आज। बड्डा घणा था सांग सारा, भीतर का बाहर का, सारी चौगरदू की, फिर चार दीवारी बाहर, तो घणा ही हो गया। एक माणस नै बहुत घणा हो गया है, ज्यां करके ना। अर यो मखा इब इस दाब दाब में हो जाएगा तो हो जाएगा, और जो कुछ भी थोड़ा बहुत भी रह गया ना, वो फिर पड़्या ही रह जाएगा, पाछा कोनी बनेगा मखा। इब कर लिया सारा, फेर के लाग रहा मखा, अपना खुद मार लेंगे इसे, छोटे मोटे काम तो करे लेवां सां मखा। तो यार सारा मार दिया था, और मार मूर की ना, और फेर बाहर का करण लाग गई थी, यो सारा पूरा होया पाछै। और एक बार फेर याद आगी, मेरा धरया था उड़ै ही, सोंदी आण मार दिया फेर एक बार। मखा यो तो घणा ही बच गया, के काम आओगा इसा, भीतरली साइड लागदा कोनी, भीतर कुण बड़ै है और क्यूकर बैठ के न फेर लाग गए, तो पड़्या रहेगा मखा भीतर तो दिखे भी कोनी, बाहर बाहर तो लाग जाएगा। और जब मारेंगे कोई सा बालक तो देखी जाएगी, मार लेंगे, मेरे तो लाग गया बाहर बाहर ताई, बस तो और भी रहा है घणा ही। के मैं मखा या प्लेन पड़ी है इसकी बेड आली प्लाई भी, इसका लाग जाएगा मखा। बचदा का तो और के बनेगा, पेंट तो नहीं और किते भी लाग जा, प्राइमर तो बस जड़ै ना पेंट हो रहा होगा ना, उस जगह पर लागेगा, और दूसरी जगह लागे कोनी यो। हल्का हल्का रंग तो हो तो बढ़िया। तो अपना तोड़ यो लाग रहा था पेंट करण आला, और इसा कसूता घुण लाग गया पाया, जो कमरा सा रवा हाँ इसमें, उसका जंगला का की खिड़की का खोल लिया, और न्यू झड़क झड़क की पड़े कसूती ढाल, कीड़े पड़े जणू तो। बोल्या काकी इसका तो घुण लाग गया, ये भाई, ये तो सारा ही खा लिया। मखा हमने तो कदे खोल के कोनी देख्या। खोलां सां दिन में कोई, जो छोटी झांकी है ना दो, इननै खोल ल्यां तरली तरली नै। अर यो सै एक लाम्बा, इसनै खोलां कोनी। तो यो अपणा कुई कित्ता लाग गया सै, तो मखा ये रूख सूखे सै ना, ये भी घुणा तो सूखे हैं, तो मखा डिमक लाग गया, तो डिमक तै ये सूखे हैं। डिमक लाग गया, घुण लाग गया, घुण तो उसमें लाग गया करे, करा के बोली जाऊँ, चण्या में डिमक लाग गई, इसमें तो काट में तो डिमक लाग गया। तो बोल्या एक बार तो पेंट तो भी मरेगा किम थोड़ा बहुत, अर फेर बोल्या अपणा किम कर लियो, सपरे सपरे मार दियो बोल्या। ठीक है, मखा भाई, अर फेर बेरा नै के दिक्कत होई, सांझ कै के अड़ा उसका बेरा नै, अर खसिये मारण लाग जाए, जब फेर छोड़ा कोनी उस चीज नै कि भैया नुकसान हो जाएगा, टूट फूट हो जाएगा, वो बंद नहीं होगा। बड्डा बड मार उसने देखी, झटका तो बंद कर दी, झटका तो खोली ना, सारा शीशा गदड़ दे पड़ गया टूट की ना। कर दिया उजाड़, मखा इब बंद कर, इसने छोड़ की नरी बैठ जाएगा। मखा इब ताई बैठ्या नहीं, बंद ना होंदी, बंद ना होंदी। आराम तो करे, मखा बेरा इसके भीतर शीशा है, होना था उजाड़, शीशा तो टूटना तो वो भी शुभ ना बताया करे हैं। फिर मखा यो तो हो गया तो हो गया, इब के कर सकां हम मखा। और एक बोल्या बालाजी का मंदिर बंद बतावे हैं 17 तै 20 ताई, या भी मखा खूब बनी। 19 की सवामणी है, 20 ताई मंदिर बंद सै, तो उड़ै क्यूकर जाया जागा, क्यूकर प्रसाद चढ़ेगी, क्यूकर के होगा। देखो देखां बताइयो, अगर किसे नै बेरा हो तो फालतू, अक भी पाछे भी चढ़ जाएगी, एक पहले उड़ै चढ़ेगी कि क्यूकर के होगा, मन्नै तो कुछ बेरा नहीं है। रह सैं एक तो एक अगाऊ राशे को सुत्ते। तो या मखा मैं कर ल्यूं, बोल्या, किसने देख्या सुरग भरथरी आपां मरे बिना, तो किसन कोनी देख्या, खुदे मरणा पड़ा सै जब सुरग दिखे सै। लागां तो जय दादे की। फेर हड़बा रह गई थी दादा आली मंडी पे। पहले तो करके आई भीतर, रह रही थी एक जगह, एक दो जगह छोटी छोटी। या सै तड़के की, आज की जी वॉइस ओवर करण लाग रही हूँ, टाइम तो ले 10 बजण का हो रहा है। अर मंडी मंडी रहगी दोनों, तो मखा कर दे इन पर भी, करांगे, करांगे, देखो कद करेगा। इब या तो अड़ नीची थी, मखा मेरे पर भी हो जाएगी, कर दूंगी इस पर तो मैं। एक इसकी चौतरी ही बनवा दी बड्डी, छोटी घणी थी। दाऊ ना तो बैठ की जोत जात लागे थी, ना न्यू दाणे दूणे किते पड़न थे भी जनावर चुग लें। तो इब या इसी होगी आराम तै बैठ के ना इस पर जोत भी लाग जा, और दाणे दूणे भी, और पाणी पात धरया जा, दाऊ ठीक हो जा सारे काम। फिर मखा ल्या इसका तो कर दूं, उसको और देखूंगी ले बाट एक दिन, एक आध दिन और, जब करेगा तो ठीक सै ना, फिर सीढ़ी साढ़ी ले जाके न करना पड़ेगा उसका भी। ऊपर सै उसकी वा बड्डी सै ना छतरी सी बना रखी है, और उसके ऊपर वो जो ऊंचा गुम्बद सा हो है ना, उस पर करनी है। उसके नीचे का तो, नीचे फर्श पर भी, दादा की मंडी पर भी, उड़ै का तो सारा का टाइल लुआ रखे हैं सफेद रंग के, हमने लुआए थे। और ऊपरला वो रह रहा सै, उसका लाणिये गए नाटी, इसका बोल्या लागे कोनी गोलाई पर। मखा ठीक सै ले भी ना लागे तो टाल कर देना, तो लागे तो ले जाया ही करे हैं, फिर सारा किते जरूरत कोनी पड़े सफेदी करण की। और इस दादा आली यो सै मंडी कपिलर का दादा की, साहिलर का की, तो इसका खुदे काम पड़े सै। शुरू में बनाई तो भी या खुदे बनाई थी, अचानक बनानी पड़ी थी। अगले दिन मावस थी, उस तै पहले दिन बनानी पड़ी। सांझ के कपिल नै, साहिल नै, एक बाबू नै, सारे नै लाग की नै मन्नै। और इब फिर सारा काम हो लिया चिणाई चुणाई का, जब न्यू ध्यान में आई, अक दादा आली मंडी नै भी थोड़ी बड्डी कर ल्यां। और जो काम की टुकड़ी थी ना, सफेद टुकड़ी थी बहुत घणी, पहले शुरू में लाई ना घर नै, नीचे फर्शां में जब की पड़ी थी वह, और वो सारी तोड़ दी बाहर गेर गेर की न, बारणा आगे दादी नै बूझ की न भी किमे काम की सैं के, किमे कोनी। मखा तो बोल्या अड़ै बिछा दूं, बिछा दे मखा। और फेर न्यू ध्यान में आई, ये मखा वो ही फकाई, खराब हुई, मखा अड़ ला द्यां गेर की न करेसर, और ऊपर गेर गेर की न नीर ऊर मखा सारी चिप जाए। तो नीचे इस पर चौतरा चौतरा पर तो वो लागे जाए। दाऊ धोंदे आनी साफ सुथरा हो जाए, दाऊ सुथरा धो जाए। फिर चलो गया टेम, मखा किसे टेम फिर देखांगे, फिर सुध बैठेगा चिणाई चुणाई का जब करांगे। इब तो बस यो न्यू सो कर लिया, जुगाड़ी डाल सा काम, चौतरा बड्डा करवा दिया। अर फेर यो किता किता घाम घणा था, करया उदनी, बाबू बेटा ही लाग रहे थे, मैं घाम में लकड़ूं कोनी, मेरे तो काम बने कोनी घाम में। तो मैं गई कोनी, तो किते ऊंचा छोड़ दिया, किते नीचा छोड़ दिया। फेर या बचोड़ी सफेदी नी होंदी, छाणी की घेर जो, वा ला की गई। फेर जड़ा का भी झील था, उड़ा का मखाया एक सार सा हो जाएगा। अर फेर यो एक हाथ तो मार दिया, अर फेर एक दूसरा, फेर यो थोड़ा सा सुक्या पाछे फेर मार आई थी। ये वा सही होगी, सुथरी लागण लागी। ये वेले धजा सी में रखी हैं दोनों की दादर की। ये ला देंगे मखा सफेदी करके, और चादरें मखा फिर सवामणी वाले दिन उढ़ा देंगे। न्यू बात बन जाएगी मखा। हर एक ना एक आगे काम छड़्या रह सै, जी दुखी होण का कूं बताए मखा, इस बात का नहीं बेरा उड़ भाई नहीं जाया जा तो कदे लावां लागे कोनी। अक भाई पाछे भी चढ़ा या किया सके माणस, बुझांगे ले किसे ने, बेरा पाओगा तो। इब अपना तो और काम हम तो लाग जाया करो, बढ़िया रहा, इसमें कोनी लागे। लावां वीर भाई वा बिना लागी रह जा तो काम ठीक कोनी होवे, गलत हो जा। अर घाम लकड़िया था, हाँ, मैं लागी ना, इतना लकड़िया था, पहले में तो नहीं था, फिर थोड़ा थोड़ा सूरज आ गया था, तो मखा भीतर का पाछा करूँगी। फिर भीतर आके मारी थी, थोड़ी थोड़ी वो थी ना, हारयां का धोरै का धुम्मा हो रहा था, उड़ै क मारी, मखा कत्ती कोरी क्यों छोड़ी है अभी, थोड़ा पीला पीला सा रंग उगड़्या है उड़ै क, अड़ै क मार दी, मखा करणिया तो गया नाड, बोल्या ना कहा कि कुच्ची काली हो जाएगी, सारा बोल्या खराब कर देगी। मखा भाई रहने दे तो, काकी मारेगी तो मखा, तेरी कुच्ची खराब होगी तो मखा। अर ये सही आण लागी बुरे सी कुच्ची तो, उन्हें पलड़ी ने बोल्या करदे तो वो उसकी खजूर की आया करदी, बहुत घणी ल्याणी पड़दी वो, जब बच्ची दी हो जांदी, जमा खराब हो जांदी। अर ये देख ले, ले तो मंगा तो तीन राखी थी, एक दिन एक जना आया था, उसने ला ली, अर इसने एक कर दी, एक तो वा न्यू की न्यू धरी सै, एक तो ही काम चल गया, तो ये खराब कोनी होंदी। पहले पेंट पेंट होंदा ना, वो करया करदे इन तै। अर इब तो सफेदी भी न होण लागी, छिट्टे भी घाट लागण, खेंडा भी घाट, अर खराब भी कोनी हो, सारे काम ठीक हो जा सै। पहले तो बहुत घणी सुविधा चाल पड़ी। पहले तो सारा न्यू बिरानी माटी का सौदा था, अर इब सारा ठीक चाल पड़्या। थोड़ा आराम आराम तो देखूं थी, परसों ला के गई थी सफेदी, उस दिन गई पड़, ये पछीत में इसके ट्रांसफार्म के खंभे से दिखन, आड़ा ध्यान दिया कोनी, अर उसका मैं मारया पां दे की न, अर उसका ऊपरे गई गदर दे। आड़ा दादी देखण लाग रही सै, कोई ना बोल्या पाणी की भरगी या तो, भरगी तो भरगी, मखा के करां। अर बोतल ले ही अर बाहर जा घूम के आओगी। बोतल ले रही सै भीतर, मखा लैटरिन में जा लिया करना, मैं तो बाहर ही ठीक सूं। जी करे जब भीतर चली जा, जी करे जब हांडण का, जी करे जब बाहर भी जाया वा। पाणी पूणी सूख लिया, पाणी ना था जब तो रे कड़ै जाया जा था। तो यो एक चक्कर ताई ठाडा भर गया, दो चक्कर घेर रखे इसमें, एक और पड़ेगा, तीन चक्कर पड़ेंगे इसमें। तो मखा भरगी तो भरगी, भी के करा मखा, इतना यो गार और माटी रड़ंग बड़ंग लकड़ गया, देसा बिना का, ई फेर लाग रही से, तीसरा चक्कर और गेरेंगे आज, और फिर ऊपर उसका ढक्कन ढक्कन बनाओगे, जब काम होगा तो तड़का पूरा होगा सारा काम बृहस्पतिवार ने। इतना टेम लाग जाएगा, इतना यो ही सासड़ तो माच्या पड़्या है।